हम रउरा सबसे बात करे वाला बानी सरांश जैन के बारे में जौन लइका मध्य प्रदेश से आवन है। इंदौर से बिलोंग करे ने। बॉलिंग उनके राइट आर्म ऑफ ब्रेक हुए और इतना बढ़िया गेंदबाजी करते ने कि उ रणजी ट्रॉफी 2014-15 में खेलने स्टार्ट कईने। तमिलनाडु के खिलाफ उनके डेब्यू भइल फर्स्ट क्लास में। 54 गो मैच खेलले बने। 2223 रन मरले बने और 2 गो सेंचुरी बा। 188 विकेट बा। 5 बार न 5 बार जौन विकेट बना 5-5 गो उ 10 बार लेले बने। मतलब पांच पंजा जौन होला उ 10 बार खोलले बने। और लिस्ट ए स्टेट के बात करे के तो 47 गो मैच खेलले बने। T20 20 गो खेल रहा बने जौन में 20 गो विकेट बा। अगर आंकड़ा देखबो तो ठीक ठाक बा। लेकिन उनके जो कंसिस्टेंसी बना वो रेड बॉल के खिलाड़ी हुए यही से उनके श्रीलंका के खिलाफ टेस्ट में उनके सिलेक्शन भइल बा। और अगर उनके बात करें कि इतना लेट काहे हुए ना इंडिया कॉल अप में, तो ऊ ऐसन खिलाड़ी बने वाला तीसरा नंबर पे वही बने रॉबिन सिंह एंड राकेश शुक्ला के बाद। फैमिली सपोर्ट की अगर बात करें के तो उनके पापा रणजी प्लेयर रहने। कैंसर से जूझत रहले। एगो चिट्ठी में लिखने की बेटा क्रिकेट पर ध्यान दो और प्रेरणा ल और वही जैसे सीखा अपन मेंटरशिप जे बा इनके हरभजन सिंह और रविचंद्रन अश्विन के माने ने अपन प्रेरणा। और हरभजन सिंह कहले बने कि टू गेन समथिंग यू डोंट हैव टू लूज एनीथिंग, यू जस्ट हैव टू डू समथिंग। ऊ अपन जीवन मंत्र बना लिए और आज इंडिया खातिर 33 साल के उम्र में बनल वाले खिलाड़ी संघर्ष से जीवन इनके एकदम पूरा भइल। और जुनून बद सफलता कबो दूर ना हुई। जय हो सरांश जैन, जय हो भारतीय क्रिकेट।